नाज़रीन, शहदाद कोट जी जेको आहे धरती मुख़्तलिफ़ शोबनि में पाण मल्हायल जेको आहे किरदारनि खे जेको आहे जनम ॾिनो आहे शाइरीअ जी दुनिया में, जिन मां सैयद अब्दुल्ला शाह अतर पिणु हिकु निरालो जेको आहे नालो आहे। सैयद अब्दुल्ला शाह अतर जेको आहे गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां पथरी ऐं गुर्दनि जे मर्ज़ में मुब्तला आहे। हिते मौजूदु जेके मुख़्तलिफ़ समाजी अॻवान ऐं जेके अदीब शाइर मौजूद आहिनि सोगड़, हुननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि जो छा चवणु आहे। मोहबत में मां यार गुम थी वञा, प्यार एॾो न ॾे, कुर्ब एॾो न ॾे। सिंध जीजल अमड़ खे विसारे छॾियां, प्यार एॾो न ॾे, कुर्ब एॾो न ॾे। सूंहं सिक जे नशे में मज़ो थो अचे, होॾां सिंधू सुकल आहे, सिंध थी सॾे। फर्ज़ कहिड़ो अदा कयां थो तोखां पुछां, प्यार एॾो न ॾे, कुर्ब एॾो न ॾे। पहिरीं ॻाल्हि त गुर्दनि जी तकलीफ़ आहे, पथरी आहे, ॿियो अखियुनि जी तकलीफ़ आहे। इन मर्ज़ में आहियूं। कॾहिं कॾहिं माना सही हूंदो आहियां, कॾहिं कॾहिं तकलीफ़ वधी वेंदी आहे पथरी जी, त पोइ वरी माना किरे विझंदी आहे। सही तव्हां सही आहे। इलाज लाड़काणो, कंबर, शिदाकोट मां माना एक्सरा वग़ैरह कराया आहिनि, दवायूं हलनि बि अथियूं। डॉक्टरनि जो चवणु आहे त हिन जो हल ऑपरेशन आहे। सैयद अब्दुल्ला शाह अतर 50 साल थियो आहे हुनखे शाइरी कंदे, अदबी ख़िदमत कंदे, ऐं हू 10 सालनि खां वठी हिन मर्ज़ में, पथरी जे मर्ज़ में, गुर्दनि जे मर्ज़ में मुब्तला आहे। ऐं पंहिंजी गुरबत सबबु जेको हुन खां पुॻो आहे, हुन पंहिंजो घर जो अलाह ताला हणी पंहिंजो इलाजु करायो आहे। हिनमहिल हू बेवस आहे, हुन वटि इलाजु कराइण जे लाइ कुझु बि न आहे। सो असां सकाफ़त खाते खे इहो अर्ज़ु कंदासीं ऐं वस वारनि खे इहो अर्ज़ु कंदासीं त सैयद अब्दुल्ला शाह अतर जो सरकारी सतह ते इलाजु करायो वञे। अब्दुल्ला शाह अतर अधु सदी सिंध जी अदब जी ख़िदमत कई आहे। हू सिंध जो सरमायो आहे। ख़ासि तौर ते इहा अल्लाह जी महिरबानी आहे जो हू शहदाद कोट में आहे। ऐं शहदाद कोट में मां त हिनखे अदबी अकेडमी चवंदो आहियां। ऐं निहायत आज़ाना पुरज़ोर अपील कंदासीं साईं ज़ुल्फ़कार शाह साहब खे त बराए महिरबानी करे हिन धरती जे दरवेज़ जो इलाजु कराए त जीअं हिन जी ज़िंदगी बची पवे। उन खां अलावा हिकिड़ी ॿी बि गुज़ारिश हुनखे कंदासीं त साईं हिन स्कूल में 20 सालनि खां वठी चौकीदारी करे रहियो आहे। साईं खे को बि मुआवज़ो नथो मिले। हुन हिन शहर जी तक़रीबन 50 साल अदबी ख़िदमत कई आहे। ऐं फ़क़ीर मनश माण्हू, बेलालच माण्हू, बेख़ौफ़ माण्हू। हाणे हीअ जंहिं इदारे में असीं वेठा आहियूं, सोशल वेयर तरफ़ां ही स्कूल आहे, पर हिन वीचारे जी पघार बंदि आहे। पघार बंदि जा त असांखे सबबनि जी ख़बर न आहे, मालिक वधीक हुन ते ॻाल्हाईंदो कॾहिं, पर हीउ उहो मौज़ू न आहे। पर हिन जी हिन वक़्तु सिहत जो मसइलो आहे। ऐं हिन जी सोच खे तव्हां हितां अंदाज़ो लॻायो त जेको स्कूल बचाइण जे ख़ातिर बिना पघार जे तक़रीबन 20 सालनि खां वेठो ड्यूटी थो ॾे, त इन खां पोइ वॾ माणात ॿी छा हूंदी। जेके असांजा इदारा, शहरनि जा इदारा बचाइण जे लाइ तकलीफ़ हूंदे बि हिन स्कूल जी हिफ़ाज़त वेठो पियो करे। जीअरे झमेला सदाईं थिया सिंध में, मोहन ते मेला। अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे जो सिंध धरती जो अज़ीम शाइर उस्ताद पीरल कंबर ऐं उनजो प्यारे में प्यारो शागिर्दु सैयद अब्दुल्ला शाह अतर, जेको असांजो हिकु क़ौमी मुज़ाहिमती हीरो आहे, जंहिं हर दौर में पंहिंजी शाइरी जे, पंहिंजे गीतनि जे वसीले सिंध धरतीअ छा पर शहदाद कोट जे हर ॿरंदड़ इशू खे, हर जेको आहे सो समाजी इशू खे अब्दुल्ला शाह अतर हमेशह हाईलाइट कियो आहे। ऐं सिंध हुकूमत कल्चर डिपार्टमेंट जे इंडोमेंट फंड मां साईं अब्दुल्ला शाह अतर जे लाइ भरपूर मुतालबो थो कयां त साईं जे जेके बि बीमारियूं आहिनि उन्हनि जो कंहिं सुठी अस्पताल में इलाजु करायो वञे। साईं जी बहादुरी हिम्मत खे सलाम आहे जो साईं एतिरनि बीमारियुनि जे बावजूदु पंहिंजी बहादुरी ऐं हिम्मत सां ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। लेकिन हींअर जेको साईं जी उमिरि जे लिहाज़ सां साईं जी तकलीफ़ वधी वई आहे। सो गुर्दनि जो मसइलो आहे, पथरी जो, ऐं उन खां अलावा अखियुनि जो जेको नूर आहे इंसान जो, उन जे तकलीफ़ुनि जे बावजूदु साईं पंहिंजी हिम्मत ऐं हौसले सां पंहिंजो वक़्तु काटे रहियो आहे। लेकिन सभिनीनि खे अर्ज़ु था कयूं त साईं जो ख़ासि इलाजु कयो वञे। हिते घणो कुझु इलाजु करायो आहे, गुरबत जे करे वधीक नथो कराए सघे इलाजु। ऐं सभिनीनि खे अर्ज़ु आहे त साईं जो ख़ासि इलाजु कनि। अखियुनि जो बि मर्ज़ु आहे हिनखे, ऐं गुर्दनि जो, पथरी जो बि मर्ज़ु अथसि ख़ासि। सभिनीनि जो ख़ासि इलाजु कर। वॾनि इदारनि खे ख़ासि अपील आहे
साईं जो ख़ासि पारत आहे, असांजो उस्ताद आहे, महान उस्ताद आहे बाक़ाइदे। असांजो उस्ताद साईं अब्दुल्ला शाहतर, अलाह पाक उनखे सिहत ॾे। असां सकाफ़त खाते इहो अर्ज़ु कंदासीं त साईं जी वार कई वञे ऐं साईं जो इलाजु कयो वञे। साईं हितों जे तक़रीबन कंबर शदाद को लाड़काणे में दवाऊं वठी वठी उहे दवाऊं खाई खाई जेको आहे डॉक्टर आहिनि त माशाअल्लाह डिग्री वारा MBBS आहिनि, पर उहे दवाऊं खाई खाई अञा बि साईं ते माना असरु थिए थो, उनखे तकलीफ़ थिए थी। कैमरामैन हसन मुजतबा खरल ऐं फिदा हुसैन जाफ़री सां गॾु साजिद ज़मीर खरल, मेहरान TV न्यूज़, शहदाद कोट।